जो पिछली बार जो हम लोग आए थे गाड़ी के लिए तो कन्फ्यूज़न था, और आज जो है कन्फ्यूज़न क्लियर हुआ। दोस्तों, आज हम फिर शोरूम पे आए हैं जिसका नाम है टीवीएस शोरूम। और इससे पहले हम कई शोरूम गए थे, कई प्रकार की गाड़ियों को चला के देखे, लेकिन वो जो मन को लगता है, जो बात लगती है, जो कंफर्टेबल लगता है, वो कई गाड़ियों में नहीं लगा था। लेकिन अब हम आए हैं टीवीएस शोरूम, अपाचे शोरूम में, और इस अपाचे को हमने कई बार चला चुका था पहले भी, आज से 4-5 महीने पहले, तो मुझे कंफर्टेबल लगा था। तो अब सोचते सोचते फिर हम डिसाइड तो पहले ही कर चुके थे, लेकिन फिर से हमने कंफर्म अपने दिलो दिमाग को दिया और आज आकर फिर हम अपाचे गाड़ी टीवीएस शोरूम आए हैं। बजरंग टेक और ये मेरा भतीजा विक्की, साथ में दो लोग को मैं मिस कर रहा हूँ। एक तो खेम, जिसको मैं दुल्लू बोलता हूँ, और दूसरा है राजेश खड़िया, छत्तीसगढ़िया सब ले बड़ी। तो ये रहते तो और मज़ा आता, कुछ बात अलग और होता। और बात निकलता। हर प्रकार का बात निकलता, और वो तो दोनों और गदगद हो जाते। तो इसलिए मैं उन दोनों को मिस कर रहा हूँ। और आज आए हैं हम लोग टीवीएस अपाचे। तो दोस्तों, अपाचे टीवीएस शोरूम में आए हैं, तो मैं आपको अपाचे की एक और खासियत बता दूँ कि अपाचे जो है, पहले जो आया था अपाचे, उसमें ब्लूटूथ नहीं दिया था, लेकिन इस बार का जो अपाचे आया है, स्मार्ट कनेक्टिविटी है वो। और इस अपाचे में स्मार्ट मोबाइल कनेक्शन का दिया है, जिससे हम कहीं भी सफ़र पे जाते रहेंगे और अगर सामने से अगर फ़ोन आ जाता है, तो हम अपने जो गाड़ी का जो डिस्प्ले रहता है, उससे देख के पता चल सकता है कि हमारे पास किसी का कॉल आ रहा है, तो हम उसको देखकर रिसीव कर सकते हैं और गाड़ी भी चलते रहेगा और हम किसी से बात भी कर सकते हैं। तो ये खासियत है। तो अब मुझे अपाचे शोरूम में बजरंग लेके आया है। अब पता नहीं वो क्या खासियत है, क्यों लेके आए हैं, वही बताएंगे। चलिए बजरंग के पास चलते हैं। तो बजरंग जी, बताएं। अपाची में तो बहुत सा खासियत है, जैसे चलने में स्मूथ है और उसका हैंडल है, हैंडल पकड़ने में एकदम कंफर्टेबल और बैठना उठना भी सब कुछ सही है, स्पीड भी अच्छा खासा है। एक कंफर्टेबल। और अपाची गाड़ी तो टीवीएस का नामी गाड़ी है शुरू से। राजा गाड़ी। बस बहुत अच्छा गाड़ी है, मेरे पास भी एक, मैं कहना चाहूँगा। चलिए, ये टूल बॉक्स है, क्या है इसमें, देखते हैं खोल के। अरे, गजब। किट बॉक्स है और अरे गजब। ये चाबी छल्ला है उसका। चाबी छल्ला? हाँ, चाबी का छल्ला है वो, और उसमें कुछ ये देखिए दोस्तों, ये चाबी का छल्ला है, ये है। ऐसे हम इसमें चाबी फंसा सकते हैं, है ना? और इसको हटा। ये क्या है? रुमाल, रुमाल है इसको। इसको तो पूरा पहनेगा और ना, पीठ पे बांध के उतरे। एक कप है, कप को निकाल। टीवीएस, कप है पानी। टीवीएस का। चाय पीने, कॉफी पीने के लिए, चाय, कॉफी, पानी पीने के लिए। ये भी चीज़ में क्या आता है, बराबर। इसी का 600 रुपये, ये 600 रुपये का टोटल। ले रे, कस्टमर ला आकर्षित करना है नहीं संगी। हाँ, हाँ। तो बतावा संगी। बेटा संगवारी हो, खाए बर हड़िया नहीं पात हन, थारी न बड़की बहन के 600 के कप ला बिसात हन अलग से, है ना? आजकल 500 के कप है और 100 के छल्ला है, 50 के। आजकल देखा तो जमाना ऐसे आ गे संगवारी हो कि गाड़ी भी है तो पूरा सब ए टू जेड सामान है, मतलब आदमी ले तो। लेकिन गरीब मन कहाँ पाओ भाई, देखत हन, जानत हन, तो चलत हन। आज डहरू भैया से, हमारा डहरू भैया हर गाड़ी से, डहरू भैया हर गाड़ी से, तो आज हमरा सब ला देखे मिल गए। आज भैया हमला कहे कि हड़िया, तो क्या है भैया, आज जाना है गाड़ी लेने के लिए। बहुत खुश रहे संगवारी हो, बहुत खुश रहे। और एक तो ऐसे भी मैं डहरू भैया ला मैं अपन बड़े भाई मानता मैं, है ना, दिल से मोहब्बत करता हूँ, है ना, और दिल से गाड़ी लेता हूँ। और बताबो वीडियो द्वारा, है ना। संगवारी हो, गाड़ी तो उठा रहे ना, गाड़ी की वीडियो देख रहे ना, सीधा आए हैं गाड़ी खुशी में नहीं होते, खाए पिए वाला, तब सीधा आए हैं जेके रेस्टोरेंट्स, हैं? रेस्टोरेंट। रेस्टोरेंट्स आए हैं खाए पिए बर। और हमार डहरू भैया खवाही। हाँ। पढ़े में जाके मध्यान्ह भोजन। हाँ। का भोजन? मध्यान्ह भोजन। अगर मध्यान्ह भोजन। चला ठीक है ना? है। जो खाते हैं यहाँ तोहा कहा था, पहली के जमाना में संगवारी हो खात रहिन पतरी में, लेकिन अब हमन खाबो प्लेट में। नया जमाना के नया खाना, अंग्रेजी खाना खाते हैं। खाना खा लो। प्लेट लगा। हाँ, लगा दो, लगा दो, प्लेट लगा दो। हाँ, बजरंग, चार हाफ बिरयानी करवा दे। और जैसे और जरूरत पड़ी ना, तो बीच में और ले लेंगे, कम पड़ जाता है। नहीं तो, हाँ। बढ़िया बोल रहा हूँ भैया, बढ़िया, बढ़िया, सबसे बढ़िया देवान बढ़िया। अच्छा। बढ़िया देवान बढ़िया। नहीं बोलता है, नहीं कहते हैं उसको, गढ़िया और हिंदी में समझ नहीं, इंग्लिश में बात करें, इंग्लिश में। हम हिंदी में समझ, हम हिंदी में बात करें। बाद में एक तो दो रोटी मैं खाऊंगा। बात है। मैं पकड़ लूँ। मैं उलट दे, उलट दे। निकाल ले वाह। इसमें क्या डालोगे यार? क्या? इसमें ये है, इसमें ये है। अब उसी में तो डाले। नहीं तो उसको अलग से लाए हो तो ये खाली पड़ जा रहा है। नहीं। तो आपको तो डाल नहीं रहा है। यानी ना, एमे इला उलट के खावे गा। केला सा कुछ। भाई, वो घर वाले नहीं खत्म का पतरी भात का, वो वाला कैसे रहा ना? आप जान के है ना, पतरी भात वाला है ना? कइसे लागत हे संगी, बताओ यहाँ के स्वाद ला। यहाँ के? हाँ। देखा संगी, हाँ। पैसा दे हर तो पैसा सही लागे, यहाँ पैसा दे हर अच्छा लागे संगी, एकदम बढ़िया है। लेकिन देखा संगी, कतको हो जाए, घर के भात ला नहीं सकते। घर के घर होते हैं, का बाबा? सादा नहीं सका। सादा नहीं सका। जैसे कि तू सादा एक नंबर के रोज, है ना? आज के बजरंग भाई कहा रही कि सादा हर सादा है। हाँ। जैसे सादा सादा है। और घर के नंबर लक्ष्मी नहीं सके। हाँ। ये तो नावा जगह नावा आगे है संगी। ठीक, ठीक। है ना? संगी, खाना खाए के बाद का मिले हे? रसगुल्ला। खाना कौन कही? संगवारी हो, खाना खाए के बाद मिले हे रसगुल्ला। खाना कंप्लीट करे बर। हाँ, खाना खा के थके हन ना, तो हमन मिले रसगुल्ला। हाँ, हम मन जब रसगुल्ला, है ना? बहुत अच्छा चीज है संगवारी हो कि हम खाना खाए के बाद रसगुल्ला मिले, हम किस्मत वाला। हाँ। हम बहुत किस्मत वाला हन कि हम रसगुल्ला मिले। गुलाब जामुन। गुलाब जामुन। तन तन ले तो खाता रहे हा। चलिए, अब एकर बाद कहाँ चलना है? घर। संगी, कब तो बच्चों कहूँगा, कहूँगा, लेकिन लास्ट टाइम नहीं करते, आगे घर ना मरना, घूम फिर के अपन घरे जाना, डेरा जाना। तो कार्यक्रम हमारा हो गया। त चला संगवारी हो, यह रिहिस हमर आज के ब्लॉग, और आशा करत हन कि आप मन ला अच्छा लगिस होही। त अच्छा लगिस होही त एक लाइक दबाइहा और कमेंट कर दिहा, हमर हौसला बढ़ाए बर। हाँ, हाँ ना। चला ठीक है, जय हिंद, जय छत्तीसगढ़।